रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रसम्भुतं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनसमाभासं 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 रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रसम्भुतं नमामि शनैश्चरम्
ॐ नीलाम्बं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रसम्भुतं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाम्बं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रसम्भुतं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाम्बं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रसम्भुतं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाम्बं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रसम्भुतं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाम्बं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रसम्भुतं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाम्बं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रसम्भुतं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाम्बं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रसम्भुतं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाम्बं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रसम्भुतं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाम्बं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रसम्भुतं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाम्बं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रसम्भुतं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाम्बं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रसम्भुतं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाम्बं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रसम्भुतं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाम्बं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रसम्भुतं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाम्बं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामात्रसम्भुतं नमामि शनैश्चरम्।